प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। त संगवारी हो, आप मन ल पता हे कि अभी चलत रहिसे तीजा के सीजन, अउ तीजा में हमर घर आ रहिस हमर फूफू दीदी मन ह। तो फूफू मन आ रहिस ना, तो रोज हमन ह रात्रिकालीन ना, हर दिन, प्रतिदिन, हर दिन ना रात्रि जागरण करन। अउ इसने करत करत ना, जागत जागत कब रात के 2 बज जाए, 2:30 बज जाए, पता ही नहीं चले। अउ इसने ही ना, 2-3 दिन तीजा के दिन मन बीतिस हेबे, अउ कउखन बुआ मन के जाए के दिन आगे। तब बुआ मन जात रहिसे घर, ते दिन के वीडियो हे, तेकर पापा सबके आशीर्वाद लेथे अपन भांची मन के, बुआ मन के। अउ एकर बुआ मन जात हेवे, त चलो बुआ मन ला विदा कर लेथन। अउ मोला त इंतजार हे, खुशी, बुआ मन के जाए के दुख होत गा, लेकिन खुशी भी होत हे, काबर के अभी बुआ मन के हाथ से मिलने वाला हे पैसा, काबर कि बुआ मन जाथे त पैसा दे के जाथे ना। त देखो पैसा मिल गे हे। अउ साक्षी मोर पीछू पीछू घूमत हे, काबर कि बुआ कहिस हे दोनों कोई बांट लुहूं अइसे कहिके, त देखना पीछू पीछू आवत मोर। हाव गा, दुहूं कहिके हंव, तभो ले पीछू पीछू आवत हे। तोला जन्नत मिल गे, चॉकलेट मिल गे। बाय बाय राजस्थान। बाय बड़ौदा। बाय बाय। बाय बाय ददा सोनी। बाय बाय। चलो ना, तनु जाबो। त संगवारी, बुआ मन ला घर जाए के बिदा करे, टाटा बाय करे ही रेन, ओकर मन के बैग ला अमरा के आए रेन कि खुशबू दीदी के जाए के घलो खबर आगे। त जीजू दीदी ला लेहे बर आगे, अउ अभी जीजू आ रहिस त हमन केहेन चल ना जीजू खाऊ खवाबे अइसे कहिके। त जीजू हरे चलो बिल्कुल सारे लोग के लिए एक ऑफर कहिके हमन ला जीजू ऑफर दिसे, जो खाना है खाओ अइसे कहिके। अउ संगवारी उही दिन कुछु खाए के मन नहीं करत रहिस, समझ नहीं आ रहिस त का लेवाओ अइसे कहिके। त हल्का फुल्का सामान लेवा के दीदी मन ला टाटा बाय बाय करके अउ हमन आगेन घर। अउ मैं लेवा रहेंव आइसक्रीम अतना ठंडा म घलो हाव। त संगवारी हो करा रेशमा दीदी अपन ना, मतलब मोर जूठा ला खात हे आइसक्रीम। बहिनी मन तो ऐसे जूठा खाथे, लेकिन आइसक्रीम के जूठा हर कोई नहीं खाथे, त हमन खाथन संगवारी हो, हमन के बीच ज्यादा प्यार हे ना, तेकर सेती ये देखो। फिर बुआ, दीदी, फूफू मन ला सब ला विदा करे के बाद रात होगे। रात कन छवि अउ भैया के मस्ती चलत हे। अउ छवि ला देखो ना, अपन माँ के फोन से वीडियो बनाथे, व्लॉगिंग करत हे। यहू फ्यूचर इन्फ्लुएंसर बनही। हाँ, व्लॉगिंग करत हे। छवि व्लॉगिंग करत हे। एती ए लइका जागत हे, अउ ए कोती आके देखेंव त ए लइका जागत रहिस हे, सुतत नइ रहिस हे। मोर मौसी, मौसी के चिल्लात रहिस हे। अउ जब मैं केहेंव मौसी कहि ना कहिके, त भाव खावत रहिस हे। मौसी बोल ना, मौसी बोल, मौसी, मौसी। ओ छवि कितना अच्छा मौसी मौसी बोल रही थी मेरे को, अभी खेल रही थी। तू तो बोलता नहीं है, बोल अच्छे से। मौसी, मौसी। इच्छी। रात कन तो बहुत मजा आइसे दोनों लइका मन सन मस्ती करके। फिर बिहनिया होगे संगवारी, अउ एमन फोटो खींचत हे लइका के, अउ एमन सब कोई बाय करत हे, काबर कि अभी एमन जाथे तीजा के शॉपिंग करे बर। सब कोई लाइन मार बहिनी मन, सब्बो बहिनी मन जाथे। त संगवारी हो, दीदी ह ना मोर करा बाबू ला छोड़ के गे रिहिस, त मैं एला ए करा खिलात हूँ, पुलाव बना रहे हों एकर बर। त ये इतना परेशान करिस संगवारी हो, दिन भर एला कुछु खिला के, त कुछु खिलौना खिला के, अउ कुछ कुछ करके एला दिन भर राखे हों संगवारी हो। जेमन मौसी ना, उही मन समझ सकथे मोर दुख ल ओनली। फिर मोला बहुत ही ज्यादा खुशी होइस, काबर कि मैं देखेंव मोर माँ तीजा से आ गे हो, अपन संग म लाए हे तीजा के खऊ, तेला देख के मोर बहुत तसल्ली होइस हे कि अब मोर काम थोड़ा से हल्का होही, काबर कि मोर माँ आ चुके रहिस हेबे। आते साथ बिचारी अब्बड़ कन बूता करिस हेबे, अउ बाबू ला भी खेलाइस हे। फिर मैं आ गेंव अपन पड़ोसी के मोबाइल में ग्लास गार्ड लगाए बर। हाव संगवारी, मोबाइल दुकान आए हवों, अब का करबे। फिर ना मैं अपन शाम के ना हमर गणेश जी के आरती में शामिल हों। चलो आप मन भी मोर साथ शामिल हो जाओ। त आरती के वीडियो नहीं बनाओ, काबर कि आरती करत रहे हों संगवारी। तो आरती के बाद के वीडियो हरे, जेमे आखिरी आरती करे हों, त मिही आरती दिखात हों सब कोई ला, अउ मोर भैया वीडियो बनात रहिस हेबे। तो संगवारी हो, देखो हमर मोहल्ला के गणपति बप्पा, आप मन भी दर्शन कर लो। लेकिन, लेकिन, लेकिन आरती के बेरा हो चुके रहिस, लेकिन मोर बहिनी मन शॉपिंग में गे रहिस हे, ते मन आए नहीं रहिस हे, अभी आवत हे संगवारी हो। देखो त माँ मन ला चमकात हे, कइसन बेर में आथो तुमन, ऐसे कहिके। त अभी आइस हेबे, अउ बाबू ला देखो, अतना देर में ओकर माँ दिन भर के बाद आइस हेबे, ओला माँ के मोह नहीं हो, जाते साथ झोला में दतत हे कि का का लाए हे अइसे कहिके। अइसने लइका होना चाहिए। देखो, ओला माँ से कोई प्रेम नहीं है, पहली कपड़ा लत्ता ल देखत कि का का लाए हे। का लाए हे कि देखत हे, देख तो बाबू ह। देखो। हाँ, त ए झोला में तीजा के लुगरा, जेन ला आप मन ला बाद में दिखाहूँ। अउ फिकर मत करो, डर्राव मत, ए मोर बहिनीच हरे, जेकर आँख से काजल बहत हे, काबर कि ये प्याज काटत रहिस ना, त आँखी में आंसू के साथ साथ काजल घलो बहत हे। अउ दिन में लइका पाए के ड्यूटी करो तो करो, रात कन घलो चालू हो जाथे संगवारी हो। ओकर माँ मन काम करत हे तभो धर, अउ नी करत हे तभो धर, घुमाए लेगना हे तभो धर लइका मन ला। त बाबू मन ह घर जावत अभी वर्षा दीदी के बाबू मन, काबर कि ओमन अपन पापा बिना एक कनिक नी रहि सके, त ओमन रोज दिन फोन लगाए अपन पापा ला। मोर फोन में कम से कम ना दिन में 15 से 20 बार फोन लगाए अपन पापा ला, "पापा आना, कब आबे?" ऐसे करके। त अभी ओकर पापा आइसे लेगे बर, त ओमन जात हे गोपी बाबू, ओकर मन के पेपर भी हे तेकर सेती। त संगवारी हो, एमन ला टाटा बाय बाय करथन अउ वीडियो से भी टाटा बाय बाय करथन। त आज के वीडियो ला बस अतके धुरिया। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा। देखे बर धन्यवाद।